सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमरा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी। और आज आप सबके बीच में लेकर आ गइल बानी एक और बड़ा रिपोर्ट। जो बड़ा रिपोर्ट जुड़ल बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी बिया कि खेसारी लाल यादव जी दुबई में धूम मचावे जा रहल बाने। जी भैया, आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी एक साल पहले दुबई में एक स्टेज शो कैले बाने, जो काजल राघवानी जी के साथ कैले रहन। आप सबके बता दी कि फिर से खेसारी लाल यादव जी जाए वाला बाने दुबई आपन स्टेज शो करे। आप सबके बता दी कि ई स्टेज शो 8 तारीख के होखी। जी भी, आप सबके बता दें कि खेसारी लाल यादव जी दुबई में पहुंची हैं और 8 तारीख के ई स्टेज शो होखे वाला बा। आप सबके बता दें कि खेसारी लाल यादव जी अकेले कलाकार नहीं कौन, और भी भोजपुरी के कलाकार बने भैया। जैसे में खेसारी लाल यादव जी, काजल राघवानी, मोहिनी घोष, कनक पांडे और प्रियंका सिंह, विक्की बबुआ, आलम राज। और आप सबके बता दी कि एमे विलेन विकास सिंह वीरप्पन भी जाए वाला बाने दुबई में। और ई होखे वाला बा शेख रशीद हॉल दुबई में। जी भैया, इस शेख रशीद हॉल दुबई में होखे वाला बा। अगर आप सब दुबई से बानी तो आप सब खेसारी लाल यादव जी के 8 तारीख के स्टेज शो देख सकतानी जा। तो जी भैया, आज की खबर बस ये रहे, आप सबके बीच में लेकर आ गई रही। और चलते चलते भैया, ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करम कि और भी लोग जान पाए। और चैनल के सब्सक्राइब कर लेम और घंटी भी दबा देम, काहे कि असन के हम खबर लेकर आवत रहिला तो आप सबके भी खबर सबसे पहले पहुँचे। घंटी दबा देम। जय हिंद।